धार्मिक नगरी डोंगरगढ़ में आपका हार्दिक अभिनंदन है। तो अंदर से घर कुछ इस प्रकार से भैया के टोटल यूट्यूब के अर्निंग से बना। तो ये मुकाम में पहुँचे के पहली भैया का करत रहिस हे और ये मुकाम में कैसे पहुँचिस हे, हम भैया से जानना चाहते हैं। एक यूट्यूबर से पहले तो मैं नॉर्मल स्टूडेंट ही रहूँ, पढ़ाई करे बर। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है शिवम और संगवारी हो, अभी मैं मौजूद हूँ खैरागढ़ वाले रोड में। खैरागढ़ से निकले हुए हावन हमन हा और यहाँ से जाना है हमन ला डोंगरगढ़। संगवारी हो, हमन डोंगरगढ़ जावत हावन अपन छत्तीसगढ़ के सबसे बड़े यूट्यूब चैनल फैक्ट ट्यूब के नाम से जेन ला जाने जाथे और ओकर लगभग 5 मिलियन से ऊपर सब्सक्राइबर भी हावे, जेन हा छत्तीसगढ़ के एक सबसे बड़े चैनल हरे। तो मैं आप मन ला ओकर गांव घर के सफर देखाहूँ, भैया से भी मिलाहूँ, गोठ बात भी करबो। तो चलो आज की वीडियो शुरू करें। संगवारी हो, मोर गांव से खैरागढ़ के सफर लगभग 100 किलोमीटर पड़े हुए हावे और मोला जाना है यहाँ से 60 किलोमीटर के लगभग डोंगरगढ़। तो कंटिन्यू बने रहो वीडियो में। तो हमन अभी डोंगरगढ़ वाले रोड में हवन और आप मन ला ये जो रास्ता दिखाई देवत हवे वो हरे भवानी माता मंदिर, जेला करेला भवानी के नाम से जाने जाथे। तो ये वाला रास्ता जाथे डोंगरगढ़, जैसे ही यहाँ के व्यू हावे। तो चलो अब हमन फिलहाल चलथन डोंगरगढ़ के तरफ। तो देख सकते डोंगरगढ़ यहाँ से मात्र 14 किलोमीटर बचे हुए हावे। तो हमर छत्तीसगढ़ के फेमस स्टार पद्मश्री से सम्मानित अनुज शर्मा जी खुद फैक्ट ट्यूब चैनल वाले भैया से मिले बर पहुँचे रहिस हावे उकर घर। तो संगवारी हो, कैसे होही भैया के यूट्यूब चैनल के कमाई से बने हुए घर? तो चलो हम मन आप ला सब चीज दिखाबो, तो कंटिन्यू बने रहो वीडियो में। बहुत ही सुंदर घर। हम मन लगभग डोंगरगढ़ पहुँचने वाले हवन, यहाँ से ज़्यादा दूर नहीं बचे। यहाँ साइड में दिखत भी हावे ये साइड। धार्मिक नगरी डोंगरगढ़ में आपका हार्दिक अभिनंदन है। तो संगवारी हो, फाइनली हम मन पहुँच चुके हवन डोंगरगढ़ के अंदर। ये देख सकते हो, ये हरे डोंगरगढ़। यहाँ पे रास्ता भी दिखाई देवत हावे, बहुत सुंदर से मंदिर भी ऊपर दिखाई देवत हावे। तो संगवारी हो, फाइनली हमन डोंगरगढ़ ला क्रॉस करते हुए जात हन भैया के गांव। तो संगवारी हो, भैया के गांव में हमन पहुंच चुके हैं। सामने टर्न होते ही हमन ला भैया के बहुत ही सुंदर से घर दिखाई देवत हावे, कुछ इस प्रकार से। ये हरे भैया के घर। अरे हो, फाइनली हमन भैया के घर के पास पहुंच चुके हैं और साथ में भैया भी मौजूद हावे और आप मन ला दिखात हों भैया के घर। ये हरे संगवारी हो, कुछ इस प्रकार से भैया के घर हावे। बहुत ही जबरदस्त शानदार घर बना के रखे हावे भैया। तो चलो मैं आप मन ला थोड़ा सा अंदर भी दिखा देता हूँ। ये देख सकते हो अंदर से घर कुछ इस प्रकार से भैया के टोटल यूट्यूब के अर्निंग से बने हुए। तो संगवारी, हमन घर के अंदर एंट्री करत हवन, ये हरे घर भैया के। और चलो मैं आप मन ला ऊपर की तरफ लेके चलता हूँ। तो फाइनली ऊपर भी आ चुके हैं कुछ इस प्रकार से यहाँ ऊपर। और ये है भैया की स्टूडियो। मोर साथ कैमरा में है विनोद वर्मा भाई भी हवे। और चलो मैं आप मन ला अंदर स्टूडियो की तरफ लेके चलता हूँ। ये है भाई की स्टूडियो कुछ इस प्रकार से, यहाँ काम वगैरह भी चलत हवे, देख सकते हो। और ये यूट्यूब प्ले बटन भी यहाँ पे है। तो चलो संगवारी हो, फाइनली गोठ बात के सिलसिला हमन चालू करते हैं। संगवारी हो, अभी मैं मौजूद हूँ भैया के स्टूडियो में, भैया भी साथ में मौजूद है। तो सबसे पहले मोर यूट्यूब परिवार की तरफ से, मोर गांव अरमरी खुर्द की तरफ से भैया के बहुत बहुत स्वागत है। नमस्कार, जय जोहार, धन्यवाद शिवम भाई। तो संगवारी हो, सबसे पहला सवाल भैया के लिए ये है कि भैया ये मुकाम में पहुँचे हावे, तो ये मुकाम में पहुँचे के पहली भैया का करत रहिस हे और ये मुकाम में कैसे पहुँचिस हे, हम भैया से जानना चाहते हैं। एक यूट्यूबर से पहले तो मैं नॉर्मल स्टूडेंट ही रहूँ, पढ़ाई करे बर बेंगलोर गे रहूँ। जी, जी। और पढ़ाई करत करत ही मैं यूट्यूब की शुरुआत करे रहूँ। जी। जब वहाँ मोला थोड़ा सक्सेस दिखिस, थोड़ा बहुत लगिस कि हाँ यूट्यूब में कुछ हो सकथे, तब मैं बेंगलोर से वापस आके यूट्यूब स्टार्ट करूँ फुल टाइम। जी, जी। भैया, आप अपन नाम और अपन गांव के नाम परिचय थोड़ा सा दे दो। बिल्कुल, बिल्कुल। मोर नाम संदीप सिन्हा है और मोर गांव का नाम राका है, जो डोंगरगढ़ से लगे हुए बमलेश्वरी मंदिर से जस्ट 2 किलोमीटर पहले है। जी, जी। तो भैया, आप ला चैनल चलावत कितना दिन हो गए? मैं तो चला 2017 से स्टार्ट करूँ ये फैक्ट ट्यूब में, और ओकर पहले मैं 2016 से करत हूँ। जी। वैसे तो। और आप मन के अध्ययन अध्यापन कहाँ तक हवे? वैसे तो मैं यहाँ इंजीनियरिंग करे हूँ, डिप्लोमा इंजीनियरिंग, ओकर बाद पॉलिटेक्निक करे के बाद बीई करत रहूँ। जी। और बीई करत करत मैं बेंगलोर में भी सॉफ्टवेयर इंजीनियरिंग के पढ़ाई करत रहूँ। जी, जी। लेकिन एक सीक्रेट के बात ये है कि मैं ड्रॉप आउट हूँ, college drop out, college final year में मैं छोड़ दे रहा हूँ। जी। मतलब पॉलिटेक्निक करे के बाद बीई ला मैं छोड़ दे रहा हूँ फाइनल ईयर में। तो पहली बार आपके इंटरव्यू में बतात हूँ, मैं अभी तक बताया नहीं रहा हूँ। जी, जी। तो संगवारी हो, भैया तो वैसे फेस वैल्यू, मतलब फेस ज़्यादा देखे नहीं हो आप मन, लेकिन चैनल बिल्कुल देखे हो संगवारी हो। फैक्ट ट्यूब करके चैनल हावे। अभी कितना है भैया आपके सब्सक्राइबर? अभी 4.8 मिलियन। 4.8 मिलियन, मतलब लगभग 5 मिलियन सब्सक्राइबर कंप्लीट होने वाला है, है ना भैया? हाँ। तो सबसे पहले भैया ला बहुत बहुत बधाई हो। धन्यवाद। और भैया के पास संगवारी हो, पीछे बैकग्राउंड में आप मन देख सकते हो, यूट्यूब प्ले बटन भी लगे हुए हावे, दो दो यूट्यूब प्ले बटन हावे। और गांव की तरफ से शायद आप भैया मतलब कॉन्ग्रेचुलेशन करके कुछ अवार्ड भी मिले हावे। हाँ, वो कुछ भैया लोग हैं जो दिए थे मेरे को। हाँ, हाँ। जब मेरा 4 मिलियन पूरा हुआ था तो। जी, जी। सॉरी। तो भैया, नहीं, भैया, आप अपन फैमिली के बारे में बताहू, कैसन फैमिली के हरो, मतलब कौन कौन है फैमिली में, का का करथे परिवार में? जी, बिल्कुल, हमन एक साधारण सामान्य परिवार से हन। जी, जी। और मैं एक जॉइंट फैमिली में रहता हूँ। हमन चार भाई हन, मम्मी पापा है, जी। भाभी है मोर, बहुत सारा बच्चा है, जी, पाँच झन, तो टोटल हमन 15 झन हन। जी, जी। अब आप मन के बर बिहाव हो गया? हाँ, अभी तो वैसे मोर बिहाव मई में पिछले साल। जी, जी। तो भैया, बहुत से आदमी मन के जैसे कि अभी भी दिमाग में एक सवाल रथे कि यूट्यूब फालतू छाप काबर करत हव? ऐसे बहुत सारे मोर पास भी कमेंट आथे। हाँ। तेकर बेस में मैं आप लोग ये सवाल पूछत हूँ, हाँ, हाँ। कि यूट्यूब में असल में हमन काम काबर करथन, थोड़ा से दर्शक मन ला बता दो। देखो, यूट्यूब एक बहुत अच्छा प्लेटफॉर्म है जहाँ आप अपन कला और अपन जो टैलेंट ला दिखा सकते हो। आप लोग कहीं पास, दूसरा के पास जाए के जरूरत नहीं है, आप यहीं पे ओपन प्लेटफॉर्म है, यहाँ दिखा सकते हो और एक पॉपुलैरिटी गेन कर सकते हो। जी। और पैसा भी कमा सकते हो। जी। एकर सेती यूट्यूब बहुत अच्छा प्लेटफॉर्म है, ओपन सोर्स। तो कतको मन के इसे सोचना रहथे कि गवर्नमेंट जॉब कर लो तो ज़्यादा बेटर रही, वो बेस पे आप का बोलना चाहत हो? देखो, सबके अलग अलग, अब सभी यूट्यूबर कर ली तो जॉब कौन करी, और सभी जॉब कर ली तो यूट्यूब कौन करी? सही बात। ऐसे भी है, तो बैलेंस करे बर जेला गवर्नमेंट जॉब करे के मन है, वो गवर्नमेंट जॉब बिल्कुल करे, और जेला अपन से कुछ करना है, जो लगथे कि मैं भाई, मैं अपन कुछ करना चाहत हूँ अलग से, काकरो पास जॉब मत करूँ, जी। तो वो यूट्यूब में बिल्कुल आना चाहिए, स्वागत है ओकर मन के। काबर कि आप अपन कला, अपन जो भी अंदर के टैलेंट है, वो यूट्यूब में दिखा सकते हो। तो भैया, अभी जैसे कि हमन आप मन के घर देखेन, बहुत सुंदर शानदार बना हो घर ला। जी। तो वो अब यूट्यूब से ही कमा के बना हो? नहीं, घर के भी सहयोग है, वो, हाँ। यूट्यूब के भी सहयोग है, जी। दोनों है। दोनों मिलजुल दोनों मिलके बने, हाँ। अगर यूट्यूब नहीं रहतीस तो? इतना जल्दी तो नहीं बन पातीस मोर हिसाब से, हाँ। मतलब सबसे ज़्यादा then YouTube के ही है, ऐसा मान हाँ, सकते हैं। यही समझ सकते हो। जी। तो फिलहाल आप अभी अउ का करत हो यूट्यूब के अलावा? यूट्यूब के अलावा अभी हमन शॉर्ट मूवीज़ में काम करत हन। जी। और बस शॉर्ट मूवी में काम करत हन अभी। जी। और आपके माता पिता अभी का करथे फिलहाल? मम्मी पापा तो घर में ही, सब घर में ही रहथे। पापा के काम जो है धान खरीदी के काम है, गल्ला व्यापारी है। जी, जी। और मम्मी बस हाउस वाइफ है। जी, जी। तो थोड़ा बहुत खेती किसानी देख लेथे पापा। जी। बस। तो आपके जो फैक्ट ट्यूब चैनल हवे, ओकर अलावा कोई और चैनल हवे आप? मोर एक और चैनल है फ्यूचर ट्यूब के नाम से। अच्छा। वो चैनल के अंदर ही दिख जाही आप ला। अच्छा। ठीक। और मैं जल्दी व्लॉग चैनल स्टार्ट करे के सोचत हूँ, आप मन से इंस्पायर होके। तो संगवारी हो, भैया के तो चैनल ला आप मन देखे हो, जानत हो, सुनत हो, बहुत अच्छा वीडियो बनाथे और बहुत अच्छा सब्सक्राइबर भी गेन करके रखे हुए भैया। तो सबसे पहली भैया ला बहुत बहुत बधाई हो। धन्यवाद। और उम्मीद करथन कि भैया इस तरह से आगे बढ़त रहा और नाम भी रोशन करत रहा। तो छत्तीसगढ़ में शायद भैया की चैनल हवे सबसे बड़े, ऐसे कुछ? अब इंडिविजुअल बोल सकते हो, बाकी तो उज्जवल पाटनी वगैरह मन है मोर से आगे। जी। तो संगवारी हो, कौन कौन भैया ल जानथो, कौन कौन भैया के चैनल ला देखथो, और आप मन ला कैसे लगथे वीडियो, कमेंट सेक्शन में कमेंट करके जरूर बताओ। और भैया के चैनल के लिंक मैं एक बार डिस्क्रिप्शन में भी डालत हावो, अपन वहाँ से जाके चेकआउट जरूर कर लू संगवारी हो। और video like, share, comment, subscribe जरूर कर लू संगवारी हो। तो संगवारी हो, गजपाल भाई आज आए मोर घर में, बहुत अच्छा लगा थे, बहुत खुशी की बात है। इतना बड़े यूट्यूबर मन मोर घर में आथे, आए बर, मिले बर आए। गजपाल भाई बहुत अच्छा काम करत हे, जो यूट्यूबर है, जो नया नया आर्टिस्ट है, कलाकार है, जेकर मन के इंटरव्यू लेके आथे हमर सामने, तो ओकर जीवन के बारे में हमन ला जाने के मौका मिलथे। काबर के हमन कलाकार ला सिर्फ कला के बारे में जानथन, ओमन अपन भविष्य, अपन बैकग्राउंड नहीं बताए। हाँ, लेकिन आपके इंटरव्यू के माध्यम से हमला पता चल जाथे कि वो कहाँ रहथे, का करथे, वो कैसे ओकर परिस्थिति है। जी। तो आप अपन ऐसे ही काम करते रहो, और बहुत बहुत आप ला शुभकामनाएं हैं, जीवन में आगे बढ़ो। धन्यवाद भैया। तो संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक। अगर वीडियो पसंद होई तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर प्रेस कर लो संगवारी, ताकि कोनो भी वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले पहुंची आप मन तक। हमन मिलथन कोनो दूसरे इंटरेस्टिंग वीडियो मा, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।